दहरकी में MNA सरदार मीर ख़ालिद अहमद ख़ान लुंड जा शहर के मुख़्तलिफ़ हंधनि ते दौरा मुकम्मल थियल तरक्याती स्कीमन RO प्लांट्स ऐं CC पेवर ब्लॉक जा इफ़्तिताही तक़रीबन दौरान अवाम पारां NA 204 जे MNA ऐं संदसि शहज़ादे सरदार ज़ादा मीर नूर मोहम्मद ख़ान लुंड जो शानदार इस्तक़बाल कयो वियो। विख विख ते गुल निछावर कया विया जॾहिं त 5 नंबर नाके ते चौधरी अब्दुल रज़ाक पारां मुनक़िद कयल जलसे के ख़िताब कंदे चौधरी अब्दुल रज़ाक चयो त लुंड ग्रुप के 360 स्कीमन जा इफ़्तिताह करणा आहिनि, जिन लाइ असीं कोशिश करियूं पिया त जल्द खां जल्द इफ़्तिताह करे सघूं। होरां जलसे के ख़िताब कंदे NA 204 जे MNA सरदार मीर ख़ालिद अहमद ख़ान लुंड चयो त कुझु माण्हू सियासत में इख़्तिलाफ़ खां किरियल हरकतूं करे रहिया आहिनि ऐं असांजे माण्हुनि खे गुथा लफ़्ज़ ॻाल्हाया पिया वञनि। हुन वार्निंग ॾींदे चयो त सियासत करणु हर कंहिंजो हक़ आहे, पर कंहिंखे बदमाशी करणु न ॾींदासीं। ज़बान जे दायरे में रही हर को ॻाल्हाए सघे थो। हुन चयो त माणी पेट्रोलियम जे ताउन सां इलाइक़े जे कमनि लाइ जेके फंड मिलिया आहिनि असीं अवाम ते ख़र्च कया आहिनि। इन ॾहरकी वासियुनि खे बेनज़ीर भुट्टो पब्लिक पार्क, मेन GT रोड, दर्जने कॉलोनियुनि में CC पेवर ब्लॉक, मुख़्तलिफ़ यूसियुनि में समेत तरक्याती मनसूबा ॾिना आहिनि। केतिरा ई RO प्लांट ॾिना आहिनि त जीअं माण्हू साफ़ पाणी वापराए बीमारियुनि खां बची सघनि। तक़रीब में लुंड ग्रुप तर्जुमान डॉक्टर इनाम लुंड, मुख़्तलिफ़ वार्डन मियां मोहम्मद अहमद रज़ा रहीम, हाजी पीर बख्श भट्टी, सरदार मीर बहादुर यार खान शर, मुखी नामूमल, मुखी अनील कैलाश, PP तालके सदर मियां अब्दुल रशीद कादरी समेत PP वर्करनि ऐं उहिदेदारनि वरी अंग में शिरकत कई। जॾहिं त तक़रीब जी शुरूआत खां आख़िर ताईं PP जे नग़मनि तोड़े दोल ऐं शरनाइनि ते जियालनि पारां डांस जो सिलसिलो हलंदो रहियो।